ख़बर आहे नज़रनि तव्हां सां शेयर कयूं पिया घोटकीअ मां गुलाम यासी लाखो जी रिपोर्ट मुताबिक़ घोटकी शहर मां नौजवान नारी मीरा शेख मुबैना तौरु अॻु थी वई वारसनि थाणे ते इतलाउ करे छॾियो शहर जे रहिमू वाल मोहल्ले जे रहिवासी आबिद अली शेख मोजिब हुनजी नौजवान धीअ मीरा शेख सेशन जज घोटकीअ जी अदालत में ॿुहारीअ जो कमु कंदी आहे ऐं अॼु जो अदालत में ड्यूटी ते वही घर नाहे मोटी नारी मीरा शेख जे वालिद आबिद शेख तदशो आहे त हुन जी धीअ खे अॻुवा कयो वियो आहे ऐं अहिड़ी एन सी रिपोर्ट घोटकीअ ए सेक्शन थाणे ते पिणु दाख़िल कराई वई आहे नारी मीरा शेख जे वारसनि एस एस पी घोटकीअ खां मुतालबो कयो त थियल नारी मीरा शेख खे बाज़ियाबु करायो वञे